मम्मी जी रोटी खाएम कि चावल? चावले बना दो, काहे गर्मी में रोटी बेलबू, चावले खा ले। काजी रउआ का खाएम? हम तो रोटिए खाए। तनी चली ना, 1 मिनट काम बा। काम बा? हाँ चलो। ए माँ, लागत नु कि हमार पेट खराब बा, तो हमू चावले खाएम, रोटी हमरा ना पची। ए, आ बर्तन काहे इतना पटकतरू? खाना बनावे के खीस बर्तने पर उतारतरू का? तो का करी, पटकी ना। रउआ लोगी तो हमरा साथे धोखेबाजी कर देनी लोगी। हमर बाबूजी हमर बियाह करे यहाँ आइलन तो रउआ लोग कहनी कि लइका कंपनी के मालिक हई हौ आ यहाँ आके देखा तनी तो लइका दिन भर घर में पड़ा रहता। तो धोखेबाज के साथे धोखेबाजिए न होई। तोहरो तो बाबूजी अइलन त कहस कि हमर बेटी सर्व गुण संपन्न बिया, आ उ कतना गुण बा उ तो हम जानतनी। आ ऊपर से कहलन का कि हमर बेटी कुछो रउआ बोल देम जबान ना उठाई, आ लोले पर जवाब रहता। हमार पतो हीरा बिया, हीरा पूरा इंडिया में एके पीस बिया। तू तो ठगा गइलू। हमार पतो खाना तो इतना टेस्टी बनावे ले कि मुंह से ना छुटी खैबू तो। आ सब काम आ कतनो काम कली अलसाई ना एकदम। हम तो पिछला जन्म में बहुत बड़का पुण्य कइले होखेम, तबे हमार पतो इतना अच्छा मिलल बिया। मम्मी जी रउआ कितना अच्छा बानी। हम रउआ के गलत समझत रहनी हो। रउआ कितना अपना सहेली से हमार बड़ाई करत रहनी हो। हमरा के माफ कर दी कि हम रउआ के गलत समझनी। चुप रह। हम बड़ाई ना जे बड़ाई करतनी, उ तो हम अपना सखी के जरावत रहनी हो। ओकरो अच्छा पतोह नइखे मिलल। उ तो जानी नु कि हमरा अच्छा पतोह मिलल बा, ओकरा खराब तो जड़ी। तहरा में कोनो गुण नइखे। मुखिया जी एगो बात बताई। हाँ। ई 14 फरवरी का का होला? 14 फरवरी के का होला? तोरा लगे मेहरारू बिया की गर्लफ्रेंड? मेहरारू बिया। तो तोरा खातिर सरस्वती पूजा। सरस्वती पूजा? मुंह फुला के हेजा काहे के बैठ गनी जी? खाली तोरा बोले के लूर बा, खाना बनेले बाड़ू एकदम गोबर लेखा लगा, तो गोबर लेखा। हे भगवान, कोईसन मरद से बियाह हो गइल, ई तो गोबरो खइले बा। जी उठी ना। क्या? एगो बात पूछे के बा। का? अगर हम मर जाएम तो रउआ तो दोसर बियाह कर लेम? ना। झूठ बोला तनी, रउआ दोसर बियाह कर लेम? अरे ना करेम भाई। ना, हमरा विश्वास नहीं खे। तो ठीक बा, विश्वास नहीं है नो तो एक बार मर के देख ला, तो तारा खुदे पता चल जी। ए जी रोरा आटा कहाँ से लेके आल बानी? का है का भई? रोरा कोनो चीज के ढंग निखे। ऐसा आटा लियाल बानी कि रोटिए जड़ जाता। जान तरु, जब छोट पर हम स्कूल जात रहे नु तो हर जन्माष्टमी के हम ही कृष्णा जी बनत रही। मतलब रौरा ना बनब तो के बनी? काहे से कि पूरा स्कूल भर में एगो रौरे तो करिया रहनी। ए जी जब रौरा दारू पी के आयली ना तो हमरा बहुते आराम मिलेला। वो कैसे? काहे से कि करतिया के रौरा दारू पी के आयल रहनी नु तो सब बर्तन धोआ देनी आ हम पैरों दबा देनी। बाबूनी कहाँ रहलू ह? काले से फोन करत है तो फोन ना उठावत रहलू ह। यही से हम चिंता में रहनी है कि का जानी कैसे तोर ससुराल वाला रखले बारन। माँ, हमरा बारे में चिंता करे के जरूरत नहीं खे। हम सबनी के संभाल ले बनी। कैसे? सास के डेरवा के रखले बनी, अब मर्द के दबा के रखले बनी। गोतनी बाबूनी तोहर? गोतनी तो हमरा डरे भागल चलत तरी। आयाटी पट्टी? और टी पट्टी के लोग तो हमरा के खूबे मानेला। घर के तबाह कर देले बनी नु, यही से। वाह, हमरा बेटी के तो ट्रेनिंग देवन सफल हो गइल। का जी अपना घर में जब चीनी रहल ह तो रमेश बाबूजी के घरे काहे गनी मांगे? अरे अपना घर की चीनिया थोड़ा मीठ कम रहे। अच्छा,
आज के बाद से उहाँ के घरे गईनी नु तब रउआ अपना घर के नीमको नु मरिचा जैसन लागी। का हो खाली दिन भर सुतते रहेलू? हाँ तो का करी? अरे जाके कम से कम चाय बना दो। जाई जाके रउए बना ली। हमार कपार में बहुत दर्द बा। हाँ तो हमरो गर्दन में बहुत दर्द बा। हाँ तो ठीक है बा, आवा तू हमार कपार दबा दो, हम तहार गर्दने दबा देतनी। देखो भाई, दुनिया में 3 प्रकार के मर्द होला। पहिला जौन अपना मेहरारू से डेराला, दूसरा जौन अपना मेहरारू से डेराए के एक्टिंग करेला, और तीसरा जौन अपना मेहरारू से ना डेराला। तो हम तीसरा प्रकार के मर्द हैं। पापा मम्मी बुलावा तारी। मम्मी से कह दे कि अभी बतियाता नहीं अंकल से। जो देख लो हमार जलवा, मेहरारू से हम डेरानी ना। आओ तनी कि हम आई। आओ तनी। दुनिया में जितना भी मर्द होला नु सिर्फ एक ही प्रकार के होला, मेहरारू से डराए वाला। ए जी हम कुछ भुला तो नहीं है नु? हाँ, अरे बेडरूम में तू अपन दिमाग भुला के आई जो कि नहीं हो। अच्छा रुक जाओ तनी, ठीक को नहीं है याद दिला दे। हाँ जा लेके आओ। का जी रवा कहे के मतलब कि हमरा पास दिमाग नहीं है, हम जाके बेडरूम से अपन दिमाग उठा के ले आई। अरे यार वो सही बोल देंगे, चलो तो रवा जाई, हम कहीं ना जाए। सुनो, आज हमरा खातिर एगो ऐसन चाय बनावा जेकरा पीते हमर तन बदन एकदम झूम जाओ आ मन नाच जाओ। ऐसन बात बा कि हमरा घरे भैंस के दूध आवेला, नागिन के ना। तोरा पढ़ौले बानी नु? हाँ। का लिखल बा? नो हैं? नो छौ नो छौ नो छौ नो छौ नो का कहले है? छो हैं? छो नो छो एके गो तो भगिना बा हमार, गइरनी बैंक से पैसा निकाले, लेकिन पैसा निकालबे ना कइला कि एकरा के दी। फिर दूसरा बेर आएम तो तोरा के देम पैसा। मामा जी मेरा रुकी। हाईली स्कैन कर दी। मम्मी के अकाउंट में चल दे, हम मम्मी से पैसा ले लें। हाईटेक दुनिया बा, बहाना ना चल। ए जी हमरा बड़ा चक्कर आवता, लागो बीपी लो हो गइल बा। तो हम जानते रहनी है कि होई। कैसे? देखो दुनिया के नु सारा औरसन के बीपी लोए होला, आ मरसन के हाई। जानते रू का है? उ कहे काहे कि औरसन नु लड़ाकिन होके लीसन, दिन भर अपना मरद से भचर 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 बोलत रहे लीसन आ डांटत रहे लीसन, तो एनर्जी सारा लेस हो जाला, ऐसे बीपी लो हो जाला। आ मरसन बेचारा बोलिए ना पावे लसन, तो सारा खिस अंदरे रह जाला, यही से बीपी हाई हो जाला मरद। ए जी हम कुछ भुला तो नहीं है नु? हाँ, अरे बेडरूम में तू अपन दिमाग भुला के आई जो कि नहीं हो। अच्छा रुक जाओ तनी, ठीक को नहीं है याद दिला दे। हाँ जा लेके आओ। का जी रवा कहे के मतलब कि हमरा पास दिमाग नहीं है, हम जाके बेडरूम से अपन दिमाग उठा के ले आई। अरे यार वो सही बोल देंगे, चलो तो रवा जाई, हम कहीं ना जाए।